जोहार। ओ लगा लक्कादन होरमारिन। एंग्है कत्था मेंदरा लक्की रई होरमार गे। हेलो। कत्था मेना लक्कादर? मेंदरा लक्की रई जरा सा तेंगा। कत्था मेंदरा लक्की रई? रमनी, जोहार। जोहार। चंद्रकांत उराँव, जोहार। प्रकाश भगत, जोहार। होरमारिन जोहार। लगे। दौ कुना, होरमार गे एंग्है कत्था मेंदरा लक्की रई। मन उराँव, प्रकाश भगत, विक्रांत सरना, होरमारिन जोहार, जोहार। होरमार गे एंग्है कत्था मेंदरा लक्की रई। कोड़े अन्ती दौ कुना एन्ने लेखा जे कत्था बआ लक्कादर, बहुत ही बढ़िया दौ कुना। लगे अन्ती एन्ने लेखा कत्था एन्ने बाते का लक्कादत। इन्ना नाम कत्था ओरे ननोत। लगे, लगे अन्ती। लगे सपड़ारा कला होरमर गे लिए पुना अक्कुन मेन्ता ओन्दरा लक्कादन, जमा अंड़सका कुँड़ुख़ बगारोन होरमारिन ओ लगा लक्कादन, आर एन्ने मुजरा नना लक्कादन होरमारिन। अरा एन्ने लेखा घोखा लक्कादन कि निमा गे होरमी चीज कोड़े कोड़े रअदर, तैयारी हूँ दौ तरी, इन्ना ता पुना मेन्ता ओन्दरा लक्कादन, होरमी ती मुन्द निम्है मुन्द बारे मेन्ता रई। ई अरा च गही फुरचाना अड्डा एन्दरा रई तेंगा। ठीक रई? फुरचाना अड्डा तेंगना रई। ई अरा च गही फुरचाना अड्डा एकाद रई अदिन तेंगा। ठीक रई? तो निके तेंगोर फुरचाना अड्डा एकसन रई। तो फुरचाना अड्डा नू ऑप्शन नू क नू चिचका रई मेलखा, ख रई तलवा, अरा ग रई कौला, अरा घ रई पल। तेंगोर उर्मी ती मुन्दे कादरो। लगे अन्ती। इदिगी फुरचाना अड्डा जे रई हुरमी ती मुन्द नू जे फुरचाना अड्डा रई, आद रई इदिगी उत्तरा मनो कालो तलवा। तौला, ठीक रई? इदिगी फुरचाना अड्डा तौला मनो कालो। Very good. लगे अन्ती। पुना मेन्ता एरोत, पुना मेन्ता ने तेंगोर हुरमी ती मुन्द, अक्कुन बरआ लक्की रई इतरा। अच्छा लगे भैया, बग्गे मला नन्ना रई। लगे। पहला गे B तिंकाचर होरमर तौला लगे। उलिया एका मेद तली। उलिया एका मेद तली। तेंगा। इदिगी उत्तरा एन्दरा मनो कालो, उलिया एका मेद तली। ठीक रई? उलिया एका मेद तली। ऑप्शन क, मेत मेद, ऑप्शन ख, आलो, ऑप्शन ग, मुक्क, और ऑप्शन घ, एकाद हूँ मल्ला। दूसरा गे उत्तर तइया तेंगा, अक्कुन जला मलट स्क्रीनिंग एंग्है सन, दूसरा गे ग, मुक्क मेद। ठीक रई? अच्छा, ईद नेखा मुनर स्क्रीन मनीषा उराँव, अनीस ST music, Vikram Sarna, प्रकाश भगत, उलिया। ठीक रई? उलिया, उलिया, ओलना रीति मंजकी रई उलिया, उलियस, उलिया। उलिया एका मेद मंजा केरा, इदी के मुक्क मेद तली, उलिया केरा, ठीक है। इदी तो उलियस, उलिया एन्ने लेखा रई। तो उलिया जे रई एका मेद रई, ईद मुक्का की कत्था मना लगी रई, ख़ने ईद मंजा, उलिया जे मंजा केरा, ईद मंजा केरा, मुक्क मेद मंजा केरा। कोड़े रई? अच्छा लगे, हुरमी ती बढ़िया, दौ ती कोनो बरचा होरमर गे, मेन्ता, लगे अन्ती। अक्कुन पुना मेन्ता तरा मेनोत, एरोत। इदी उलिया जे रई, ईद मनो कालो मुक्क मेद। उलिया मनो कालो मुक्क मेद। कोड़े अन्ती? पुना मेन्ता तरा कालोत। लेकिन इया नू रई, आ मूली हहसन एकादिन खंडा पोलनर, अदिन एन्दरा बअनर तेंगा। ठीक रई? तो तेंगना रई, एका जे नी आ मूली हहसन, आ मूली हहसन एकादिन खंडा पोलनर, अदिन एन्दरा बअनर तेंगा। ठीक रई? एन्ने लेखा हहसन तेंगा एकादिन खंडा पोलनर, अदिन एन्दरा बअनर। अदिन तेंगना रई। इया नू एरा ऑप्शन एन्दरा रई, ऑप्शन क रई सरह, ऑप्शन ख रई हरह, ऑप्शन ग रई तोड़, ऑप्शन घ रई एकाद हूँ मल्ला। ठीक। मनीषा उराँव तीसरा का ग। ठीक है, शिव शंकर A बआ लक्कदस। और निकर गे उत्तर? तेंगा ओंगदर, तेंगा ओंगदर, तीसरा गी C, तीसरा गी अ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो, ठीक रई। एरा ईद जे रई, इया नू जे रई, अ और ब नू बड़ा कंफ्यूजन रई होरमर गे, लग्गा लगी एन्दरा मनो। ते ईद एन्ने लेखा कत्था रई कि एका मूली, हनी, आ मूली हहसन, हनी एकादिन खंडा पोलनर, अदिन तोड़ बअनर। तोड़ मतलब वर्ण मंजा केरा। अला तोड़ गी जे बरन मंजा केरा, एवंदा बरन गी मनी, अदिन तेंगका रई, आद हनी डाड़ा जे रई, आद मंजा केरा, हनी सरह अरा, हनी, सरह अरा हरह मंजा केरा। ठीक रई? इदिन तेंगना रई। तो ईद मनी काली, तोड़ मनी काली। आ तोड़ गी जे बरन रई, आद रई सरह तोड़ अरा हरह तोड़। ठीक रई? इदी करने, इदी उत्तरा जे मनी कालो, आद मनो कालो ग। तो ग मनो कालो तोड़। तोड़ आ मूली हहसन बअनर एकादी गही खंडा पोल्ली मना। ठीक रई? एकदम सन्नी कोना रई, अदिन खंडा पोल्ला लक्कनर। जैसे एकासे मंजा केरा, क मंजा केरा। तो क नू खंडा पोल्ला लक्कनर, एन्ने लेखा तो बाद क और अ रई। अ मंजा केरा, अ जो मंजा केरा, ईद हनी, सरह मंजा केरा, और क जो मंजा केरा, आद हरह मंजा केरा। इदिन खंडा नाम पोल्लोत इदी गी। अदिन मनो कालो इदिन मिलाय के एन्दरा बअनर, इदिन तोड़ बअनर। इदी गी मनो कालो तोड़। ठीक रई? इदी गी उत्तरा मनो कालो तोड़। ठीक रई? आ मूली हहसन एकादिन खंडा पोलनर अदिन तोड़ बअनर। ठीक रई? लगे अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत। इदी गी उत्तरा मनो कालो आ मूली हहसन एकादिन खंडा पोलनर अदिन तोड़ बअनर। क्वेश्चन नंबर 3, पहला कत्था जे रई, नीन ओंडकय सुर्रा केरका परिया रई। नीन ओंडकय सुर्रा केरका परिया रई। कत्था एंड़ जे रई, नीन ओंडका रहचकय पूर्चका केरका परिया रई। तेंगा एन एन्दरा मनो। ठीक रई? एन्दरा मनो कालो? पवन उराँव सर नहीं पहचान में आ रहा है। इदी गे हन्नी मनो, ई डेटा निहाय, डेटा हाई रेजोल्यूशन है ना, एथरा हेलरो। ठीक रई। यानी रई नीन ओंडका, नीन ओंडकय, सुर्रा केरका परिया रई, ऑप्शन एरे, हाँ, इदी गही उत्तर एन्दरा रई, हाँ। इयन तेंगना रई, नीन ओंडका सुर्रा केरका परिया रई, नीन ओंडका राचकय पूर्चका केरका परिया रई, ऑप्शन क कत्था 1 सही रई, ऑप्शन ख कत्था 2 सही रई, ऑप्शन ग एड़ो कत्था सही रई, ऑप्शन घ एकाद हूँ कत्था सही मल्ला। ठीक रई, 3 का C। लगे अन्ती ठीक रई। इया नू एन्दरा मनो कालो। Very good. कत्था सही रई। नीन इया नू मनो कालो कत्था, एड़ो कत्था सही रई। नीन ओंडकय ईद सुर्रा केरका परिया रई। ठीक रई। केरका परिया। नीन ओंडका राचकय ईद पूर्चका केरका परिया रई। नीन ओंडका राचकय मने इया नू कत्था मंजा केरा नीन ओंडकय लेहोचकय। इदी करना निंगा कत्था निंगा नलख जे रई आद मंजा केरा। नलख एका बारी मनी काली अदिन नाम केरका परिया बअदत। ठीक रई, बहुत बढ़िया। लगे। लगे अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। ठीक रई। पुना मेन्ता तरा कादत। तमन गे ओन्द गनिया एन्देर मनो। तमन ओन्टा बक रई, अदिगी ओन्द गनिया एन्दरा मनो। तेंगा। ठीक रई। ऑप्शन बरआ लगी रई इदा। ऑप्शन क तान, ऑप्शन ख तंग्है, ऑप्शन ग तम्है, ऑप्शन घ तंगन। एन्दरा मनो तेंगा। तमन गे ओन्द गनिया एन्दरा मनो। ठीक है, तमन जे रई ईद बग्गे गनिया रई। ठीक है, वेरी गुड। तमन गे ओन्द गनिया एन्दरा मनो। ऑप्शन क तान, ऑप्शन ख तंग्है, ऑप्शन ग तम्है, ऑप्शन घ तंगन। तमन गे ओन्द गनिया एन्दरा मनो। इया नू अजम ईद गलती मन्ना की संभावना रई, होरमर की गलती रई, एन्ने लेखा मला। ठीक रई। इदी गे मनो तंगन, तमन तमन ही नन्नर, एन्ने लेखा बात मने, तंगन नन्दस, ठीक है, तान तान ही नन्दस, ठीक रई, एन्ने लेखा कत्था मनो, तो तान गे मनो ताम, ठीक रई। मंजा? ठीक रई। ताम तमन तंगय। तान गे बग्गे गनिया मनो ताम। लगे, इदी गे उत्तर एन्दरा मनो कालो। अक्कुन हूँ गलती बग्गंग मना लक्की रई। अक्कुन हूँ B। अच्छा। लगे अन्ती। लगे इदी गे उत्तरा तेंगना चिदन। इदी गे उत्तरा मनो कालो तंगन। तंगन मनो। ठीक रई? इदी गे उत्तरा एन्दरा मनो कालो तंगन। ठीक रई। एकासे मनो कालो एरा। तान जे ओन्द गनिया रई, इदी गे बग्गे गनिया मनो कालो ताम। तंग्है गे, यानी बग्गे गनिया मनो कालो तम्है। ठीक रई? आ तम्है तो तान गे बग्गे गनिया रई। तो तमन गे ओन्द गनिया मनो तमन। तंगन। तमन गे ओन्द गनिया मनो तमन। ठीक रई? लगे अन्ती। नाम एरोत अन्ती पुना अन्ती। मुक्कर गरह पिंजका रई। ठीक रई। मुक्कर गहरा पिंजका रई, कीड़ा गोट पिंजका रई। मुक्कर गहरा पिंजका रई, अरा कीड़ा गोट पिंजका रई। ठीक रई। इया नू तेंगना रई कत्था 1 सही रई, ऑप्शन ख कत्था 2 सही रई, अरा एड़ो कत्था सही रई, अरा एकाद हूँ सही मल्ला। 5 गही D, एकाद हूँ सही मल्ला। इदे एकासे मंजा केरा? मुक्कर गहरा पिंजका। अच्छा। मुक्कर एन्दरा मनो कालो? मुक्कर जे रई एरा, कत्था जे रई दिम एरा, निकिर गही 5 गही क मनीष, शिवशंकर, पंछी कुमारी, मनीष, प्रकाश, रेणुका, यशोदा, दोनों गलत है। अच्छा, गहरा पिंजका एकादिन बअनर, गहरा पिंजका एकादिन नाम हनी, हिंदी ती बअदत नाम जातिवाचक संज्ञा। तो मुक्कर बअना ती मंजा केरा, अजम जेतना हनी मुक्कर उठी रअनर, होरमर गही कत्था मनी काली। ईद एन्ने लेखा बअना ती, ओन्टा मुक्कर बअना ती, मतलब ढेर बग्गे मुक्कर, होरमा मुक्कर गही कत्था मनी काली। तो होरमर गही मुक्कर गही रिप्रेजेंट मनी काली, एन्ने लेखा बअना ती मुक्कर जे मनी काली, आद एन्दरा रई, आद गहरा पिंजका रई। एन्देर की ओन्टा बअना ती होरमर गही नामे ती मनी काली। एका नामे ती आ मैदका गही ढेर आलोर अख़तारई अदिन गहरा पिंजका बअनर। तो कत्था 1 जे रई आद सही रई। एकासे रई मुक्कर मंजा, ख़द्दर मंजा केरा, मन्न मंजा केरा, अल्ला मंजा केरा, पूँप मंजा केरा, अड्डो मंजा केरा, जोंख़र मंजा केरा। एन्ने लेखा जे कत्था रई मनी बक जे रई आद मनी काली एकाद गहरा पिंजका ईद मनी काली। ठीक रई, ओन्टन बअदत अरा ढेर बग्गर गही नामे बरी काली। ठीक रई। अच्छा, अक्कुन बात मंजा केरा कीड़ा, सही कत्था तिंगकनर, यशोदा कच्छप तिंगा लगी कीड़ा जे रई आद मन गुन पिंजका रई। ठीक रई। तो कीड़ा जे रई मन गुन पिंजका रई, तो इदी कत्था एन्दरा मंजा केरा, कत्था 3 जे रई आद सही रई, अरा कत्था 7 जे रई आद गलत रई। ठीक रई, तो इयन उत्तरा मनो कालो 5 गही A। ठीक रई, तो 5 गही A मनो कालो, कत्था 1 सही रई। ठीक रई, मंजा केरा? हाँ? कोड़े समझ नू बरचा? एन्देरगे कि मुक्कर जे गहरा पिंजका रई, अरा कीड़ा जे रई, आद मनगुन पिंजका रई, ख़ने ईद एन्दरा मंजा केरा, ईद मनो कालो, ए कत्था 7 जे रई, आद गलत रई, इसलिए इदी गही उत्तरा मनो कालो 5 गही 1, कत्था 1 सही रई। लगे ते बहुत बढ़िया, बहुत बढ़िया प्रयास नंजकनी, ठीक रई? लगे ते। इदी गही उत्तरा मनो कालो मुक्कर गहरा पिंजका रई। ठीक। पुना मेन्ता, ने काला लगनर, ने काला लगनर नू एका पिंजका रई तेंगा। ने काला लगनर नू एका पिंजका रई तेंगा। ने काला लगनर नू एका पिंजका रई तेंगा। ठीक रई। तो इया नू ऑप्शन क रई बऊ उजी पिंजका, ऑप्शन ख रई मीनू उजी पिंजका, ऑप्शन ग रई मेन्ता उजी पिंजका, ऑप्शन घ रई नाता उजी पिंजका। ठीक रई। तो इया नू उत्तरा बरआ लगी रई। 6 का ग। तो एन्दरा मनो कालो? ने काला लगनर, ने काला लगनर नू एका पिंजका रई तेंगा। 6 का ग, मेन्ता पिंजका। हुरमी ती मुन्ने चिचकन मनीषा उराँव, पंची कुमारी, शिवशंकर, प्रांची, रेणुका, यशोदा। हाँ, ठीक रई। तो इदी गही उत्तरा मनो कालो, C दी मनो कालो, ने काला लगनर। ठीक रई। तो इय्या नू बऊ उजी पिंजका मल मना ओंगी। ठीक रई? बाना आबो कत्था मनी काली, मीनू उजी पिंजका, मीनू आबोर कत्था मनी काली। अरा ग जे रई मेन्ता उजी पिंजका, मेन्ना गे नलख मना लगी रई। मीनू, जैसे एन कत्था बआ लक्कादन, नीम मेना लक्कादर, तो नीम मीनू उजी पिंजका रअदर, अरा एन बऊ उजी पिंजका रअदन, अरा जे एन मेन्ता जे मेना लक्कादन, इदिन हिके मेन्ता जे हिके आद मंजा केरा मेन्ता उजी पिंजका। अरा नता गे कत्था तो मना मल लगी रई, तो ईद नता उजी पिंजका मल्ला, तो ईद कत्था मनो कालो इसन ग मेन्ता उजी पिंजका। ठीक रई? कोड़े अन्ती होरमर गे सही रई कत्था रई, होरमर गे सही रई मेन्ता उजी पिंजका, ले कोड़े अन्ती मेन्ता उजी पिंजका। पुना मेन्ता, एंगा जुक्की ढिबा चिआ, एंगा जुक्की ढिबा चिआ नू एका गुनखी रई, एक गुनखी मल्ला मनो, इसन एका मनो, आकार अम्बरा के दी, इसन मनो कालो, एंगा जुक्की ढिबा चिआ नू एका गुनखी रई तेंगा। ठीक रई? तो इय्या नू ऑप्शन रई, ऑप्शन क गुन गुनखी, ऑप्शन ख जोक्खा गुनखी, ऑप्शन ग लेखा गुनखी, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? एकाद मनो कालो। एंगा जुक्की ढिबा चिआ। इय्या नू एकाद मनो। 7 का ख, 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 ख। एंगा जुक्की ढिबा चिआ। ठीक रई? इसन जे रई जुक्की ढिबा की कत्था मना लगी रई। तो ईद एन्दरा रई? इसन 7 की B मनो। इसन मनो कालो जो जोक्खा जे रई, आद कत्था मना लगी रई, जो परिणाम वाची कत्था मना लगी रई, तो इसन मनो कालो एंगा जुक्की ढिबा चिआ जोक्खा कत्था मनो कालो, तो ईद मनो कालो 7 की ख। ठीक रई? 7 की C हूँ बआ लक्कनर, लेकिन एम मल मनो। एरा जोक्खा अरा लेखा नू अंतर एबगा रई, ई कत्था तेंगा चिआ लक्कादन। जोक्खा नू बस कत्था एबगा नू नपई तोली के मल्ला, लेखा नू मनी के नपई तोली के रई। ठीक रई? इदिन इदिन चिआ। जैसे कि नाम बअना एंगा गे एड़े ढिबा चिआ, होले ईद लेखा मनो कालो। लेकिन इय्या नू बाचकर एंगा जोक्क ढिबा चिआ, तो ईद मनो कालो जोक्खा गुनखी मनो कालो। ठीक रई? तो ईद मनो कालो 7 की ख। इसन उत्तरा गलत चिचका रई, इसन मनो जोक्खा दिम मनो। ठीक रई? तो 7 की मनी ख जे नेखा सही रई, आद सही रई। लेखा मल मनो, जोक्खा मनो। लेखा नू एन्दरा मनो कालो देकर, एन बअना कि एंगा एड़े ढिबा चिआ, होले ईद मनो कालो लेखा गुनखी मनो कालो देकर। पहें इसन बाचकर एंगा जुक्की ढिबा चिआ, होले ईद मनो कालो जोक्खा गुनखी मनो कालो। एन्ने लेखा। ठीक। लगे 8वाँ नंबर। होरमर गे सही रई। अच्छा। नन्ना एड़ किसिम गे मनी, नन्ना एड़ किसिम गे मनी, नन्ना गुनखी मुन्द गोटंग मनी, तेंगा कुन इय्या नू। इय्या नू जे रई, नन्ना एड़ किसिम गे मनी, नन्ना गुनखी मुन्द गोटंग मनी। इय्या नू कत्था 1 सही रई, ऑप्शन क गे दिम रई, ऑप्शन ख रई, कत्था 2 सही रई, अरा ऑप्शन ग एड़ो कत्था सही रई, ऑप्शन घ एकाद हूँ सही मल्ला। तो तेंगा अन्ती नन्ना एड़ किसिम गे मनी, अरा नन्ना गुनखी मुन्द गोटंग मनी। एन्दरा मनो कालो? 8 का A सही है। अच्छा, ठीक है। 8 का क, 8 का क, C। हाँ, जरा जरा सा मनी काली। एरा, उर्मी ती मुन्दरी नन्ना गुनखी एकसन गे मनी, इदिन गिनानी। नन्ना नी गुनखी जो मनी, नन्तु मलका नन्ना, एड़ ओन्द मंजा, एड़ नरी नन्तु रऊ नन्ना। ईद मंजा केरा, ईद एन्दरा मंजा केरा, ईद एड़ किसिम गे मंजा केरा। ठीक रई? तो ई जे मुन्द जे रई गोटंग आद सही रई। अरा नन्ना गुनखी नू एरोत एड़ किसिम गे मनी, ए बग्गे मनी आद। तो उर्मी मुन्द नू मनी काली, ओन्द रई, बेड़ा तिंगु नन्ना गुनखी, अड्डा तिंगु नन्ना गुनखी, जोक्खा तिंगु नन्ना गुनखी, नेत तिंगु नन्ना गुनखी। ए बग्गे मंजा। नख गोटंग मंजा केरा। ठीक रई? तो नन्ना गुनखी एब गोटंग मनी, नख गोटंग रई। तो एन्ने लेखा कत्था नू एरोत। तो 7 गही, यानी 8वाँ नंबर मेन्ता जे रई, अइय्या नू ओन्द नंबर गे जे रई, आदिम सही रई। ठीक रई? तो नन्ना गुनखी चार किसिम मनी यशोदा कच्छप तिंगी बालके। तो कुन गिंजकन ते एद आजकन चिचकन, ईद सही रई, तो इदिन कत्था मनो कालो, कत्था 1 सही रई, तो 8 गही ए उत्तरा दिम मनो। ठीक रई? ले कोड़े अन्ती होरमर गही। ठीक रई? तो नन्ना एड़ किसिम गे मनी, अरा नन्ना गुनखी नख गोटंग मनी। ठीक रई? नन्ना गुनखी नख गोटंग मनी। लेकिन ती ऊखा, ऊखा गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। इदी चाड़न खदन चिदन। ऊखा गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। ऑप्शन क बिल्ली, ऑप्शन ख पंडरू, ऑप्शन ग सफा, ऑप्शन घ मुखारो। 8 का ए, नेखय बचकी रई पवन उराँव, यशोदा कच्छप, मनीषा उराँव, शिव शंकर। 9 का क। हाँ, सही रई, होरमर ख़द्द लक्कादर, ऊखा गे हनी बिड़दो बक एन्दरा मनो कालो, बिल्ली, ऊखा गे एन्दरा मनो कालो, बिल्ली, दिगु ऊखा गे मनो कालो, बिल्ली। ठीक रई? लेकिन कोड़े अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत, ऊखा गे बिल्ली मनी काली। ठीक रई? चले कोड़े अन्ती। कुँड़ुख़र गे पड़दनन ने छेकचका रअनर तेंगा। कुँड़ुख़र गे पड़दनन ने छेकचका रअनर तेंगा। कुँड़ुख़र गे पड़दनन ने छेकचका रअनर तेंगा। ऑप्शन क पड़दका जतियर, ऑप्शन ख पद्दियर, ऑप्शन ग सरकार, ऑप्शन घ नेहूँ मला। यशोदा कच्छप पड़दका जतियर। ठीक रई। 10 का क। ठीक रई, प्रदीप उराँव। हाँ, कोड़े अन्ती होरमर गे सही सही उत्तर बरआ लक्की रई कि कुँड़ुख़र गे पड़दनन ने छेकचका रअनर, कुँड़ुख़र गे पड़दनन पड़दका जतियर दिम छेकचका रअनर। ने पड़दर केरर आरिन छेकचका रअनर। कोड़े अन्ती। दौ कुना, इदी गे उत्तरा मनो कालो सही सही। कुँड़ुख़र गे पड़दनन ने छेकचका रअनर, पड़दका जतियर छेकचका रअनर। कोड़े अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत। धारे गही बिड़दो बक तेंगा। ठीक रई? धारे गही बिड़दो बक तेंगा, एन्दरा मनो? चींख़ना, मैदान, ख खाड़ना, ग बोत्था। धारे गही बिड़दो बक बोत्था। अरे, कंतो उठिन धारे मल मनी, अदिन इदिन बआ लक्कन, धारे गही बिड़दो बक, 11 गही डी, ठीक रई? धारे गही बिड़दो बक बोत्था, ठीक रई? नीम धारे नना, ठीक रई? 11 गही निखा उर्मी ती उत्तरा सही बरचकी चा, इय्या नू बरचकी चा, रमेश उराँव, मनीष उराँव, प्रदीप उराँव, सुजाता बखला, रमेश उराँव, ठीक रई? सुरेश उराँव, रमेश उराँव, ठीक रई? होरमर सही से तिंगा, धारे गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो बोत्था। निम्हा नीनू कत्था नू रई धारे रई। लगे कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। रोट्टो गही बिड़दो बक एन्दरा मनो? तेंगा। रोठौ गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। इदी गही बिड़दो बक ऑप्शन क सितवा, ऑप्शन ख सिथिया, ऑप्शन ग सकत, ऑप्शन घ ढिलवा। ठीक रई, इदी गही चाड़े तेंगा। रोठौ गही बिड़दो बक एन्दरा मनो? इदी गही मनो कालो सितवा। ठीक रई, बहुत बढ़िया। पंछी कुमारी, प्रदीप उराँव, 12 का क। एकदम सही सही कत्था तेंगकर, इदी गही उत्तरा सही रई, लेगेन ती। चाड़े चाड़े मुंजुत। चुंजना गही संगी बक तेंगा एन्दरा मनो। चुंजना गही संगी बक तेंगा एन्दरा मनो। ऑप्शन क केसना, ऑप्शन ख चाजना, ऑप्शन ग बीसना, ऑप्शन घ चलखना। संगी बक तेंगा चुंजना गही, चुंजना गही संगी बक। चुंजना संगी एन्दरा मनो? 13 गही ए, चुंजना केसना। इदी गही नेखा उर्मी ती मुन्द बरचकी रई, पंछी कुमारी, यशोदा कच्छप ही बरचकी रई। संगी बक, चुंजना गही संगी बक केसना, केसना, चुंजना केसना नलख हूँ नन्ना रई। एन्ने लेखा कत्था कछनखरदत नाम। ले कोड़ेन ती। चुंजना गही संगी बक केसना रई। ठीक। टटखा गही संगी बक एन्दरा रई? टटखा गही संगी बक एन्दरा रई तेंगा। टटखा गही संगी बक एन्दरा रई तेंगा। ऑप्शन क मनखा, ऑप्शन ख जम्बू, ऑप्शन ग टोड़ंग, ऑप्शन घ पंजा। 14 का ख, मनीषा उराँव। ठीक रई, रमेश उराँव। ठीक है, तो टटखा गही संगी बक एन्दरा मनो कालो, आद जम्बू, जम्बू टटखा, टटखा जम्बू, टटखो जम्बू मोख़ा कालो। एन्ने लेखा नाम कत्था नन्दत। कोड़ेन ती, उर्मी ती बढ़िया, अरा इदी गही एन्ने रई मंजा केरकी रई। लेगे इदी गही मनो कालो, मनखा मनो जम्बू दिम मनो यन। टटखा गही संगी बक जम्बू। मन पुड्डा रई, मन पुड्डा रई, इया नू एका गुनखी रई, तेंगा। मन पुड्डा रई। तेंगा इया नू एका गुनखी रई। ऑप्शन क मन पुड्डा रई, ऑप्शन क गुन गुनखी, ऑप्शन ख जोक्का गुनखी, ऑप्शन ग लेखा गुनखी, ऑप्शन घ चुगुल गुनखी। 15 का क गुन गुनखी। ठीक, एकदम सही रई। एन्देर कि मन गही जे रई आद नाम गुन तेंगा लक्कादत कि मन एकोहाँ रई। ठीक रई। इसन भी ई कत्था बअना चाहिए, ई मन पुड्डा रई। ठीक रई। तो ईद मनो कालो देखल चुगुल गुनखी। इसन नाम एन्ने लेखा बात है, मन पुड्डा रई, ईद मनो कालो गुन गुनखी। ले कोड़ेन ती, इदी गही मनो कालो गुन गुनखी। ले कोड़ेन ती, इदिम बग्गे इन्ना, नेला फिर ख़क्खरोत नाम 9:30 बजे, ठीक रई। फिर नाम एरोत पुना पुना मेन्ता होदर बरोत, आ गूटी होरमारिन दव माख़ा बअदन, धैन बाखदन के नीम इसन अंड़सकर, एन्ने लेखा बादरा, इन्ना ता जे ऑनलाइन क्लास रई, इदिन मुंजा लक्कादन। पुना नेला, पुना मेन्ता एन्देर होदर बरोत, पुना घोख ती, पुना घोख ती गे बरोन असन, लेगेन ती, ई गूटी निमानिन दव बाखदन, अरा दव माख़ा बाती इन्ना ता क्लास रई इदिन मुंजा लक्कादन, लेगेन ती।